इंद्रश्च मे अंतरिक्षं च इंद्रश्च मे द्यौश्च मे इंद्रश्च मे दिशश्च मे इंद्रश्च मे मूर्धा च मे इंद्रश्च मे प्रजापतिश्च मे इंद्रश्च मे अगुंसश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च मौपागुंसश्च मे अन्तर्यामश्च मा इन्द्रवाजवश्च मे मैत्रावरुणश्च माश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्त्री च माग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुदुग्रहाश्च मे विग्राह्याश्च मा इन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्रीवतश्च मे हारियोजनश्च मे युद्धमश्च मे बलिश्च मे वेदश्च मे दृष्टियाश्च मे श्रुतश्च मे तमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मौपरवाश्च मे अधिगमनेत मे द्रोणकलशश्च मे वायत्यानि च मे भूतभृत्तमाधपनीयश्च माग्नेयध्वञ्च मे हविद्धानञ्च मे गृहाश्च मे सतश्च मे पुरोडाशाश्च मे पशताश्च मे बभृतश्च मे स्वगाधारश्च मे अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरङ्गुलज्योतिषश्च मे यज्ञेन कल्पन्तावृश्च मे सामच मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुतश्च मे व्रतञ्च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्वसन्तते च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रयविश्च मे त्रयवीच मे दित्यवाच्च मे दित्यौही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पष्ठवाच्च मे पष्ठौही च मौक्षा च मे वशा च मर्षभश्च मे वेहश्च मे नष्वाञ्च मे धेनुश्च मायुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् पादो यज्ञेन कल्पताम् ज्ञानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रम् यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकादश मे तिष्ठश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुष्टश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रथमश्च विजश्च चतुश्च सुमश्च मोद्धाजव्यश्चेश्चाञ्चाजनश्चान्त्यश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।